अलिफ की तख्ती। हरूफ तहज्जी को अलिफ के साथ मिलाना। बे अलिफ बा, बे अलिफ बा, ते अलिफ ता, टे अलिफ टा, से अलिफ सा, जीम अलिफ जा, चे अलिफ जा, हे अलिफ हा, खे अलिफ खा, दाल अलिफ दा, दाल अलिफ डा, ज़ाल अलिफ ज़ा, रे अलिफ रा, रे अलिफ रा, जे अलिफ ज़ा, ये अलिफ या, सीन अलिफ सा, शीन अलिफ शा, स्वाद अलिफ सा, स्वाद अलिफ ज़ा, तोय अलिफ ता, ज़ोय अलिफ ज़ा, आइन अलिफ आ, गैन अलिफ गा, फे अलिफ फा, काफ अलिफ का, क्याफ अलिफ का, गाफ अलिफ गा, लाम अलिफ ला, मीम अलिफ मा, नून अलिफ ना, हे अलिफ हा, ये अलिफ या।